हाँ, सही थे। मैं तो कहत रहे दादा, नीचे जाबो का कहत रहे हो। ओको बंद करो। ना, छोटी ला चुप करा, पता है, तो चुप रे, मतलब, ये ज्यादा चिल्लाही, हालत थोड़ा ना रे। चिल्लाही, ओ, हाँसत रहिसे। अभी मैं चुप, चुप कर। ओ, डर में हाँसत रहिसे, डर में। अरे, अरे। देखा, अगर बीपी होई ना, वो बात ऐसी हड़बड़, हाँ, अब कहीं वो तो भर्रा से की हंसी मजाक है, ता का होती? ते कल मैं चुप, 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 जैसे चलात रही, सो चढ़ाते हैं। आई दिन तो शांति से वाला भैया, मैं नारियल चढ़ाऊं बोले, कल बिना नहा के, मतलब, बिना खाए। देख तो ऐसी। मोर सही में ना, जाए के बेरा ना, मोर हालत खराब हो गई। देख, अब एक रे नदिया में। कहाँ गवा गे छोटी तो? कतका परेशान हो गए, देख ना, आँख हो जाए। पूरा पानी में थरथरा गे हे, पूरा बहुत। ये पगली है डर मा, XL के, L के जगह M का है। छोटी मोबाइल गवा गे ना छोटी, मिलिस? हैं? एक पूछे हाँ। होती है कि सब पूरा पूरा खोज के आ पानी गए भरे नहीं सकत हे, मन पूरा डरा तो गए। दोबारा पापा के नहीं पूछे? लाग गए तो खोज के नहीं पूछा। छोटी छे। पानी के तेरे से पूछते के चेहरा डरा गए, हाँ, बड़ी। इतना पानी रहिस कथे। ए, दादा। ए दे, बैठे, बैठे, ना। इतना भीग गे रहे, देखे नहीं, देख, कच्चे हैं। तो वो पार में पहुंचे के बाद अब को नदिया में ओतके पन पानी दिखता, ते बड़ी तो पागल। भगवान भैया, मैं नारियल चढ़ाऊं बोले, कल बिना नहा के, मतलब, बिना खाए। देख तो ऐसी। हमन ह वीडियो देखथन ना, तेकर मन जी ज्यादा डर लगथे। अच्छे देखते छलो। हमन ह वीडियो देखथन ना, झिला जथन ना, तेकर मन ज्यादा डर लगथे। मोला तो अतिकन पैसा नहीं। पहले के झेला, झेला। ओ, कितना का डर। छोटी सीधा बोंगा। अरे, मोरे मोबाइल मा। हाँ। ए, बोल ना, देखबे ना करत रहिसे। हाँ, वो महू बुद्धि च एकदम बेकार। सुन, सेठी आगे पानी में, पानी में पूरा। दिन भर पानी से ध्यान हटाए है हमार। वही गलती। छोटी के चेहरा के 12 बजे से मोबाइल नहीं मिलता इसका। छोटी, देख भी अपना हमारा सपना है। रात के पानी वाला? हाँ, रात के पानी वाला सपना ही मिला। पानी डूबे वाला? हाँ। बड़ी पानी डूबा थे। सपना ही हम। तो बीच में जाके बंद हो गए रे। हैं? मोर सही में ना, जाए के बेरा ना, मोर हालत खराब हो गई। देख, अब एक रे नदिया में। भाई, मतलब, कुछ छुपा ना, छुपा ना कहा, लेकिन ना, मोर जिया ना। तो सुन ना, ना, अम्मा, ए ओ, ना, अम्मा, ना, छोटी ला चुप कराओ, पता है, तो चुप रे, मतलब, ये ज्यादा चिल्लाही, हालत थोड़ा ना रे। चिल्लाही, ओ, हाँ, सब रे से। ओ, डर में हाँसत रहिसे, डर में। अरे, अरे। देखा, अगर बीपी होई ना, वो बात ही। ऐसी हड़बड़, हाँ, अब कहीं वो तो भर्रा से की हंसी मजाक है, ता का होती? ते घर में चुप, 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 जैसे चलात रही, सो चढ़ाते हैं। आई दिन तो शांति से बात ये रहिसे कि हमन ना एनीकट में पहुंचे के पहली इतना दुर्घटना पर हम पहली बूड़ गए रहे। हाँ। तो शुरू डर आ गए। डरो ही हो गए रहिसे हम। अब गए ना तो दो तीन गाड़ी बंद हो गई सब है। बीचे में। नहीं होती, वो पानी में नहीं हो होती। अरे, अच्छा, ये होइस कि हमर गाड़ी बूड़े के बाद भी एनीकट में बंद नहीं है। वहाँ जैसे ही नाके ना पूरे एनीकट ला, ओकर बाद गाड़ी भुकुर भुकुर करी। एनीकट चला, लेकिन हम का, ये बात तो हम सोचे ही नहीं है कि ये मेरे बंद है गाड़ी है तो कहीं वो चलही तो हम पानी बंद हो जाएगी। एक तो दिमाग नहीं लगी, जब रास्ता में रुकी ना गाड़ी, चप्पल ला उतार के धरे धरे रेंगत रहे हम पहले तो। चप्पल धर के आए हम पूरा। लेकिन दादा, इतना ले देख तो शाम के तो बिल्कुल मत जा। 150 के पेट्रोल लगे होगा, ज्यादा पेट्रोल नहीं लगे। तो ले जाने का पर भाई रात के। ये मत कपड़ा कहाँ है? नदिया में। खाली गाड़ी में खोला रही तो पानी ऊपर हो जाते। स्कूटी ते डब्बा ढक्कन कौन उझला दी स्कूटी। स्कूटी ला छोड़ देते हैं, सब खड़े रहते हैं और देखत रहते हैं। बोलो भैया फोन करते हैं, ले आना करते। स्कूटी झला। बोहाते हैं तो बच पूरा स्कूटी बोहाते हैं तो बोहा जाते हैं। मार निकल तड़ते हैं। दादा, मैं वो तीर पुलिया तीर के बात करत हे, कहीं के सोच में डूबे हैं। नदिया। और फिर पहली बूड़ गए हैं गड्ढा में। तब दूर। आई गड्ढा में, जई में। चला, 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 कमर तक रहिस ना पानी हरे, ए मेर के पानी हे, कमर तक रहिस धन तो मैं तो आगे निकाल के उतरत नहीं रहा गाड़ी। वो दिन देना लेके ना, वो दिन देना झेला जाओगे के? वो में नहीं हुआ। उधर पहली बूड़ गए हैं, तो गाड़ी के साइलेंसर पानी घुसारी के कहा था, मला उतरा ना, पेला, पेला के बड़ी उतरती नहीं। जबकि वो पेंदी में चलत रहिस, सोझे। हाँ, मतलब, तो टूर पेलते सायल। अब जाते जाते बढ़त रहती। ते मला समझ में आही ता? त हमन होती बातें नहीं समझ में आती ना। का लगा था कि चल रे भैया, रेंगत रेंगत जाबो, इसे कि जा पाही तो नाप के आ, ज्यादा थोड़ी बढ़ गई, इसे कि त हम का नापी तो चप्पल है, वो हो गए। अब अरे, ले, पूरे चप्पल से लाए, मगर चप्पल निकाल दिए था। ओकर चप्पल छला जाते, मैं बड़ी के बड़ी पकड़े रही। आधा चक्कर में छला जाती। उधर भी। ए, आधा तो डरे में छला जाती। पूरा रेंगत हे मतलब, वो पार ले पार। सुन ना, अगर एक घा गिरते ना तो सीधा छलाई जाते हैं। मैं गिरबे त नहीं थमा गोड़ ह। हाँ, नहीं, नहीं कि मैं तौड़ के निकल जाते हैं। ये तो। ले, मार जाती जरा। लेकिन पका जाते हैं, लेकिन तौड़ के निकल जाते हैं। मार जाती जरा। कति, तो ऐसे मार जाती। एको बहिना सुन ना, बड़ी का रस्सी बांध के फेंक देबो नदिया मा। हाँ, ये तो मैं बात जाऊँ मैं। पूरा एकदम तुमन काम कर मतलब अभी तो। ए, मैं कहाँ हूँ? आत नहीं रहे ना हमन पहली ना, पुल के ऊपर चल दे रहे हैं, फिर परी के। जाबो के ओ फधा खा रहे, फधा खा रहे। अति दूर परी चल भाई गेला क्या गीत है? चल भाई, ये मैं चल भाई, बहुत दूर पड़ी। ए, ओ महमान चौकी दे से, त मैं कहत होती तो महमान तो जाते, रेंगत रहे ना, रेंगत रहे, देखा ले, कब ज्यादा पानी नहीं रहिसे, ओमकार अकेला मन झेलार मारत रहिसे, ऐसे कि हमरा बैठ नहीं सकिस, त बैठ गई। मैं कहत होत कोने बैठत बैठत गाड़ी बंद बंद हो सोचत रहे हो मैं। कल बिना भगवान में पूजा करूँ दादा, बिना खाए। ए, चार्जिंग लगा दे कोई। काहे हे सब मुँह ला, काले भुलावे ना। नहीं भुला, नहीं कहना चाहिए। तो निकाल के दे। नहीं भुला, नहीं भुला, नहीं भुला दादा, नहीं भुला। चला खा, चला। चल, कहीं दिक्कत टेस्टी होगा। दोनों कोई के चेहरा में 12 बज गए। हाँ, हाँ, सही। मैं तो कहत रहे दादा, निकल जाबो का कहत रही हो। ओको बंद करो।